प्रेज द लॉर्ड, हालेलुया। मैं खुदावंद का खादम रेवरेंड विक्टर जॉन भट्टी आप सबको खुशामदीद कहता हूँ डेली उर्दू बाइबल चैनल पर। आज हम बात करेंगे, क्या अब्दी ज़िंदगी मशरूत है, यानी क्या अब्दी ज़िंदगी को पाने के लिए कोई शराइत हैं? जी हाँ, आज हम उन्हीं शराइत को कलाम मुक़द्दस की रोशनी में देखेंगे। नंबर 1, ईमान लाओ और ज़िंदगी पाओ। मुक़द्दस यूहन्ना रसूल की अंजील उसका 6 बाब और उसकी 40 आयत में लिखा है, क्योंकि मेरे बाप की मर्जी ये है कि जो कोई बेटे को देखे और उस पर ईमान लाए हमेशा की जिंदगी पाए। यूहन्ना की अंजील उसका 20वां बाब और उसकी 31 आयत में लिखा है, लेकिन ये इसलिए लिखे गए कि तुम ईमान लाओ कि यीशु ही खुदा का बेटा मसीह है और ईमान लाकर उसके नाम से जिंदगी पाओ। नंबर 2, जिंदगी के लिए तौबा। अमाल की किताब उसका 11वां बाब और उसकी 18 आयत में लिखा है, तो फिर बेशक खुदा ने गैर कौमों को भी जिंदगी के लिए तौबा की तौफीक दी है। नंबर 3, पास आओ और जिंदगी पाओ। यूहन्ना की अंजील उसका 5वां बाब और उसकी 40 आयत में लिखा है, फिर भी तुम जिंदगी पाने के लिए मेरे पास नहीं आना चाहते। हमेशा की जिंदगी की पेशकश। रोमियो के नाम पौलुस रसूल का खत उसका 2 बाब 6 ता 7वीं आयत में लिखा है, वो हर एक को उसके काम के मुआफिक बदला देगा, जो नेकोकारी में साबित कदम रहकर जलाल और इज्जत और बका के तालिब होते हैं, उनको हमेशा की जिंदगी देगा। मेरे अजीज बहनों भाइयों, इन हवालाजात की रोशनी में आप जान गए होंगे कि हमेशा की जिंदगी मशरूत है, यानी हमेशा की जिंदगी के लिए शराइत हैं। इसके मुतालिक चंद ख्यालात ठीक रहेंगे। पौलुस और बरनबास दलेर होकर कहने लगे, ज़रूर था कि खुदा का कलाम पहले तुम्हें सुनाया जाए, लेकिन चूंकि तुम उसको रद्द करते हो और अपने आप को हमेशा की जिंदगी के नाकाबिल ठहराते हो, देखो हम गैर कौम वालों की तरफ मतवज्जो होते हैं और फिर बस तुमको मालूम हो कि खुदा की उस निजात का पैगाम गैर कौम वालों के पास भेजा गया और वो उसे सुन भी लेंगे। अमाल की किताब उसका 28वां बाब और उसकी 28 आयत। गौर कीजिए मेरे अजीज बहनों भाइयों, खुदा का कलाम पहले यहूदियों को सुनाया जाता था, लेकिन उन्होंने उसको रद्द किया और इस तरह करने से खुद को हमेशा की जिंदगी के नाकाबिल ठहराया। यहाँ वाज़े तौर पर हमेशा की जिंदगी के लिए खुदा के कलाम को कबूल करना शर्त करार दिया गया है। जब यहूदियों ने खुदा का कलाम कबूल करने और ऐसा करने से हमेशा की जिंदगी पाने से इनकार कर दिया, तो पौलुस रसूल ने कहा, देखो हम गैर कौमों की तरफ मतवज्जो होते हैं। गैर कौमों की तरफ क्यों मतवज्जो होते हैं? ताकि तुमको मालूम हो कि खुदा की निजात का पैगाम गैर कौमों के पास भेजा गया है और वो उसे सुन भी लेंगे। उन्होंने सुना। उन्होंने क्या सुना?
یہی کہ خدا کا کلام پہلے تمہیں سنایا جائے۔ اعمال کی کتاب اس کا 13واں باب اور اس کی 46ویں آیت، یہودیوں ہی کے بارے میں پالوس یوں کہتا ہے، اور وہ ہمیں غیر قوموں کو ان کی نجات کے لیے کلام سنانے سے منع کرتے ہیں۔ پہلا تھسلنیکیوں کا خط اس کا 2 باب اور اس کی 16 آیت۔ نجات غیر قوم کے لیے بھیجی گئی تھی۔ جب یہودیوں نے خدا کے کلام کو رد کیا تو پالوس کہتا ہے، دیکھو ہم غیر قوموں کی طرف متوجہ ہوتے ہیں۔ خدا نے ان کے لیے پالوس کی معرفت نجات بھیجی، یعنی نجات کے وسائل عطا کیے۔ پالوس اعلانیہ کہتا ہے کہ وہ مجھے غیر قوموں کو ان کی نجات کے لیے کلام سنانے سے منع کرتے ہیں۔ نمبر 1، غیر قومیں نجات یافتہ نہیں۔ نمبر 2، پالوس ان کے پاس نجات لے کر جاتا ہے۔ نمبر 3، ان کی نجات کے لیے ضروری تھا کہ پالوس رسول ان کو خدا کا کلام سنائے۔ نمبر 4، لازم تھا کہ وہ کلام کو سنیں، اسے قبول کریں یا پھر یہودیوں کی طرح رد کر دیں۔ اور اسی طرح اپنے آپ کو ہمیشہ کی زندگی کے لیے ناقابل ٹھہرائیں۔ ہمیشہ کی زندگی میں مشروط ہونے کے لیے آپ کو قائل کرنے کی خاطر اتنا ہی کافی ہے۔ تاہم میرے عزیز بہنوں بھائیوں، ایک اور اقتباس میں آپ کو اس بات کا یقین دلانے کے لیے کہوں گا کہ زندگی اور موت، نیکی اور بدی کا انحصار انسان کی اپنی پسند پر ہے۔ استثنا کی کتاب اس کا 30 باب اور اس کی 19 آیت میں لکھا ہے کہ میں آج کے دن آسمان اور زمین کو تمہارے برخلاف گواہ بناتا ہوں کہ میں نے زندگی اور موت، برکت اور لعنت کو تیرے آگے رکھا ہے۔ پس تو زندگی کو اختیار کر کہ تو بھی جیتا رہے اور تیری اولاد بھی۔ موت اور برائی کو تیرے آگے رکھتا ہوں، کیونکہ میں آج کے دن تم کو حکم کرتا ہوں کہ خداوند اپنے خدا سے محبت رکھیں اور اس کی راہوں پر چلیں، اس کے فرمان اور احکام کو مانیں تاکہ تو جیتا رہے اور بڑھے۔ یہاں زندگی کو مشروط قرار دیا گیا ہے، جس کے لیے کوئی وضاحت درکار نہیں۔ میرے عزیز بہنوں بھائیوں، خداوند اس کلام کے وسیلہ سے آپ کو برکت دے۔